पवन सिंह और काजल राघवानी के रोमांस लोग के बहुत पसंद आवता। अगर अपने भी भोजपुरी सिनेमा और गाना के दीवाना हई तो अपने के लिए बहुत अच्छा खबर बा। पवन सिंह और काजल राघवानी का सुपरहिट गाना लेहब चुम्मा 1 लाख में यूट्यूब पर तहलका मचा रहल बा। ई गाना दर्शक लोग के दिल जीत लेले बा। ई हिट जोड़ी के जबरदस्त केमिस्ट्री के साथ गाना में मजेदार लिरिक्स और शानदार डांस देखे के अपने की मिली। लेहब चुम्मा 1 लाख में भोजपुरी फिल्म सरकार राज के एक रोमांटिक गाना हो। ई गाना में नजर आवतानी पवन सिंह और काजल राघवानी। दर्शक लोग के दिल पर गहरा छाप छोड़ने वालों काजल के खूबसूरती और पवन सिंह के दमदार अंदाज ई गाना के बेहतरीन बना देला बा। ई गाना के देखने और सुनने के बाद कहल जा सकता कि भोजपुरी म्यूजिक इंडस्ट्री के एक बेहतरीन सॉन्ग बाई। भोजपुरी सुपरस्टार और गायक पवन सिंह की फिल्म सरकार राज के ई गाना जौन तेजी से वायरल होता फिर से। गाना में पवन सिंह और काजल राघवानी के बीच के केमिस्ट्री देख के उनके दीवाना हो जाने। ई फिल्म 2017 में रिलीज भई रहे जेकर जलवा आज भी कायम बा। पवन सिंह और काजल राघवानी जैसन सितारा लोग साबित कर देला बा कि भोजपुरी गाना भी क्वालिटी और मनोरंजन के मामला में कौनो से कम नहीं है। ई गाना के यूट्यूब पॉपुलर चैनल के वेब मूसी पर 112 मिलियन से ज्यादा बार देखल जा चुकल बा।